जाके दिवस पहिलं तेच काम होतं नाही सगळं जाणार आहे मोठ पुढे घेऊन पाहिजे बस चल पहिलं होती है पूरी साला साला लाज जूता खात रहलिस एकरे गांव के पीछे पीछे घूमत रहलिस अपन घर छोड़ के हिंगा दिन भर गोरले रहलिस ए दोगला हौ साला एकर मरे के इंतजार करत हनी ई सरवा मर जाई त मुखिया में हमही लड़म ना जानल चल हां हमकी चाचा जी तवन त गार्दा उड़ा दे साले के छठ में पूरा गार्दा उड़ा दे ई सब तो ठीक बा कबूतर लेकिन साला रमेशवा गांव में सब गड़बड़ावता तो ओकनी का छटका था ना हां अच्छा चुनाव जीते थे ओकरा बाद साले के ओकनी का हमनी का छटका दिया ई हर बात करे बारे तू जिंदाबाद जिंदाबाद फोकाराम जिंदाबाद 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 फोकाराम जिंदाबाद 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 फोकाराम जिंदाबाद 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 फोकाराम जिंदाबाद हमारा नेता कैसा हो साला हमरा के लास्ट में माला कौन पहने लखा साला था मुंह ना दे हमरा के साला माला पहनाई लोग साले लोग के मुंह आइए दे आपको ई साला बोकाराम साला बोके रहता हूँ साला का माला ना पहनता इधर का टायर पहनता ही हां वे ई साला पूरा पंचायत महका देतो बोकवा साला ई किसिया माले नहीं पहनल बा मरला खाना नहीं फोकाराम जिंदाबाद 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 फोकाराम जिंदाबाद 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 फोकाराम मत घबराना तेरे पीछे सारा जमाना फोकाराम मत घबराना तेरे पीछे सारा जमाना फोकाराम मत घबराना तेरे पीछे सारा जमाना रे यार बाबा अरे सुन का हो रे बोल का रे सुअरों के बचवा लखी घिंगियात रे सका बहुत अरे बोकाराम मत घबराना तेरे पीछे सारा जमाना साला 8-10 आदमी ना हुआ पूरा जमाने के बात करते रहे जीत देबे सा बाबा जीताऊ ना जीतवा तो हरतवा नु कम से कम हरतवा तो तोनी के फाड़ के हरतवा इतने में तोनी के गांड ब्यार हो गेल साला तोहरा का दो साला गार बियार करे के हाजिर बतिया तेरे साला ये साला कबूतर छोड़ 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 रुक तू ने तू जो यहां से भाग चल जो बियार करबा साले बोका के औलाद रे साला इलेक्शन के टाइम में चाचवा के घर वही का रे साला खाली मारपीट करत रहे चल चल यहां से चल जल्दी बैठ साला खाली मारे पीट के फेंक रहा यार बाबा के एकदम मुआन चल चल भाग का हो कबूतर कौन छाप मिलला चाकू छाप याद रहे नु हाँ हाँ याद बा पंडुगी जी के वोट देवे के बा चाकू छाप हाँ चौकी छाप ठीक बा जा याद रहे के चाही ना तो ये चको चल जाई भीतर चाट के उजर हो जाइबा करे बोतलवा कबूतर का बोकाराम के नॉमिनेशन में बड़ी सुअर लेकिन चिल्लाते रहले नारा लगावत रहले का ख्याल बा ए एंगे गेरे ने घूमे वोट तो बोका डांग पे थोड़े न देबो वोट तो देबो तोर चाचा के चाकू छाप पर ओ तो थोड़ा दक्षिण में थोड़ा बढ़िया से खड़ा हो जो आ तू अपन बाप के कसम खा के कह कि हमरा चौचे के वोट देबे हट काय खाई बाबे क्रिया रे हमरा जहां मन करी वहां देम साला तो तू क्या बोलत रे साला क्या बोलत रे साला साले झूठ बोलत रे हमरा चाचा के वोट देबा साले बोका के साले गुला ने साला कथि से मत कर ए ए छोड़ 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 साला और सुन मेरे रे तोनी के काला मार पीट करता रे तोरा पापा साथे गेरे ने लोला मारला तैयार हो देखत नु बारा तू ये बतावा ठीक बात बा ओबे से साला पोस्टर लगावत रहनी है साला गिरा देलखा बताओ अच्छा बात भाई ए ई कौना गत के लागत हौ रे गचियार तो हौ ए पकड़ तो अब देख चुनाव चिन्ह बोकाराम केरा छाप अब ठीक लगा था खूब बढ़िया लगा तो हाय देख लेकिन निकाल देनी हो हाय देख अब कितना मस्त लगा था बोकाराम केरा छाप सारा केरा बोका खा गया साला हमर सुंदर पापा के पोस्टर फाड़ देल साला तू कबूतर यादव पे हाथ उठा दिले हा साले हाथ उठा साले हमरा पर सब साला
बुला के लाओ साला बोकाराम के जो बुला के लेते चल जो साला ले बुला के ए कबूतर बोकवा के बेटा काला मरल और हुआ के हां साला के बड़ी मार मरले बनी आज साला का कहे लगा कि हमारा चाचा के पोस्टर पर साला अपना बाप के पोस्टर लगा दे रहा गेल बा बोकवा के बुलावे आवे दे साले के देख अलग बोकवा ये मरला का साला अब बोल साला तू बहुत तेज बनत रहले प्रणाम कबूतर बाबू आड़ू हां कबूतर बाबू मरले रहलन हा हां बताऊ तू कितना बढ़िया आदमी से पिटाइल बड़े साला इनकरा से पिटाइला दूर दूर से लोग आवेला कबूतर बाबू नाम है इनकर तोरा तो साला जश्न मनावे के चाहिए घर तो 20 रुपया भी ये फटाका को ले आओ आड़ू आवा उड़ाई जो ठीक बा चाचा हने आओ कबूतर बाबू हने आओ बैठा ओ भैया तनी कबूतर बाबू के एक बोतल ताड़ी पियाओ पहले ओकरा बाद बात द देखा कबूतर बाबू तू हमरा के मरला ऐसे हमरा कोनो तकलीफ नहीं है तू मरला तो हम तर गेनी आ तोरा सामने हम झाट बनी आ हम का उ तोहर चाचवा कुछो नहीं के असली मुखिया तो तू बार तोरा सामने उ कुछो बा अगर तू ना चाहब तो उ जीती कहियो तू चाहले ऐसे उ जीतेला फिर भी तोरा के उ नौकर लेखन रखले रहेला चला ताड़ी पिया आ सुना कबूतर बाबू ई तड़िया पीला आ तनका आवत है ने एगो पर्सनल बात करे के बा आवा जल्दी आ चुकुरा इधर पी देखा कबूतर बाबू ये बात तू जाना तारा सारा गांव जाना था कि तोरा से दबंग लेके आए गांव में नहीं खे तू हमार साथ द हम तोरा चाचवा के गांव तोरा के साथ देला में हमारा फायदा का हुई फायदा अगर एक बार मुखिया बन गए नी नू उप मुख्यमंत्री बना दे हम ऊपर मुख्य क्या बात है मंत्री लगला दो वाला ही बतिया है 12 मुखिया में खड़ा ऊपर मुख्यमंत्री ओहो बहु गलती हो गया उप मुखिया बना दे आ साथे एगो खम्बा आ 1 किलो मीट डेली तोरा घरे पहुंच जाई सोच ला अगर बात अगर गलत लागत तो यही दर हमारे मुंह में मुद्दा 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 आ अरे बोका चा ऐसा बात मत करो ऐसा बात मत करो लेकिन भाई जब मैरिड हो जाता तो शायद टाइगर करा तो विश्वास हो गए तो एक बार सोच के देखा जब तोहर चाचवा तोरा सामने खड़ा रही आ तू उप मुखिया बन के ओकरा सामने खड़ा रह तो कैसन बुझाई तनी एक बार सोचा सोचा कबूतर यादव जिंदाबाद कबूतर यादव जिंदाबाद हमारा नेता कैसा हो कबूतर यादव जिंदाबाद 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 साला कबूतर यादव के कंधा पे हाथ रखता है रे भोसरी के साला पंडुबी रहा के झाट मैं सबसे गांव में गोली मार देंगे तुम्हारा हम नारा लगा साला सब कबूतर यादव जिंदाबाद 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 हमारा नेता कैसा हो कबूतर यादव जैसा हो कबूतर यादव जिंदाबाद कबूतर यादव जिंदाबाद जिंदाबाद हमारा नेता कैसा हो कबूतर ए कबूतर कैसा लागल बुआ 12 बनिया लागल रे बोकवाचा बोकाराम जिंदाबाद जब तक सूरज चांद रहेगा अच्छा सारा जे गांव बा सारा अपने ब्यादा राय जी के वोट बा यहाँ अच्छा बहुत ज्यादा यहाँ वोट बा आ सारा लोग तोरा से खिसियाल बा काहे सारा कॉल घोट गेला हो पैसा देला 1 रुपया एगो कॉल हला ले दूरा पे कोनो के हमरा के वोट मांगे दिया ठीक है पहचान हमरा ज्यादा बा